जय हो हाजीपुर के माटी। आज हाजीपुर जंक्शन आवे के मौका। चाय खाली दरियापुर ही फेमस रहला, लेकिन आज हाजीपुर में भी चाय पिए के मौका मिलल ह। जौन माटी के गुल्ला में जौन बनेला, जौन हमनी के चुका बोलेनी अपना भाषा में, टेस्ट के जवाब नइखे। जंक्शन पर उ चाय के दुकान पर चाय पीनी है, मतलब टेस्ट मन मोह लेलक। हर एक जगह अपन एक चाय के जौन टेस्ट बा उ हाजीपुर स्टेशन के जस्ट सामने। और देख ली हाजीपुर केला के पूरा बिहार में ना, पूरा देश में विदेश में भी केला के अपन एगो पहचान बा, अपन टेस्ट के आ खूबसूरती के। वही में सोनपुर के गजराज के और मगरमच्छ के जौन ई भय रहे, लड़ाई भय रहे, ओकर दृश्य बीच में अपनावल गइल बा। वो अगला वीडियो में रउआ लोग के सोनपुर के बारे में भी विशेषता बताएम, और मंदिर के भी बारे में बताएम, फिर मेला के भी बारे में बताएम। तैयारी टेक्नोलॉजी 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 टेक्नोलॉजी।